आहो भैया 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 आहो भैया कैसन निरानैया बनल कसैया प्रेमी के लेला कई परानमा आहो भैया कैसन निरानैया बनल कसैया प्रेमी के लेला कई परानमा आहो चाचा हो मिले खातिर गईले प्रेमी का दुआरिया ओतही कमेला कई परानवा आहो चाचा हो। और ही गलत नहीं बिल्कुल सच्ची घटना छे और अहाँ सब गौर से सुनियो अपन समाज में की घटना घट रही है। पहले सा बढ़ल रही सबके हो किस लड़का के मारई के पहले कैसा जिस लड़का के मारई के पहले कैसा जिस लड़की जे माना केल कई पत नहीं मानल कई ओकरा से मिले वो कर घर चली गईले। लड़की के भाई बनल कसाई लड़की के भाई बनल कसाई लेल कई परानमा हो भैया आहो भैया